संगवारी हो, हमर गांव के आदमी असन मन लिफ्ट नहीं देते, देख सकथव। 50-50 देवन यार तुमन एकदम। तो काय बर मांगे, दारू पी बर? हाँ यार, दारू पी यार, आज टेंशन हो गया आज दिमाग में। ये ले अपन सेटिंग के गम में हे गा। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमन ला लगत कि अस्कट गा, अस्कट त हमन जात हन एती। कहाँ के बाजार हे गा? कहाँ के बाजार हे? नहीं जाना मैं कहाँ। त कहाँ साग सब्जी लाना था? ये रात का मम्मी में बैठे थी जगह लाना। ऐसे। ठीक है, ठीक है। हम तुम्हें इतना चाहते हैं। जो पूरा हेल बदल दिया पहला है। संगवारी हो, हमर गांव के आदमी असन मन लिफ्ट नहीं देते, देख सकते। हाँ, हमार पारी यही ना, तब हम मन देखाबो ना। ऐसे ऐसे आदमी होथे, चल तो लेके जैसे कि यहाँ हमारे लिफ्ट नहीं दी, जबकि अकेला रहिस ना बाइक में, कोई नहीं रहिस। हाँ भाई। चल, कोई बात नहीं है, समय समय की बात है। कौन ना? और समय बताही। नाम नहीं लेवा, नाम हो तो जान डरही। तेकर ला नाम लेना बेकार है। संगवारी हो, मस्त ट्रैक्टर में पंथी गाना चलत चलत जा, देख सकते हो, ये दे, एक नंबर। मस्त पंथी गाना चलत ना गा। तुरंत गाना चेंज कर दीजिए, गलत बात। संगवारी हो, हमन कहत हन पंथी गाना चलाओ, कि गाना ये चेंज कर दीस मैं। काबर वीडियो बनावत खात रहिस गा, उन मजा ना। अउ देख सकत हो संगवारी हो, हमार ग्राम पंचायत कति मेर बइठे, मतलब कति मेर बने। आज का बात है, जबान चटकत हपड़ भैया। हाँ, नहीं जाना ना जी। देख सकत हो, इससे जगह में बने हे, ये दे, जैन हमार गांव के बाहर में ग्राम पंचायत राउरपुर। नरवा खाल्हे। नरवा खाल्हे में। अब बने तो बने हे, लेकिन कोई मतलब के नहीं बने ते। हंस गोठिया ले वो, आना बोर बता लेना। ये सगा समधिन, आना हंस गोठिया लेना। इसमें रख गाना। अरे गाल लिया ना यार, तो पुराना गाना है ना। फोन आ गया। हेलो। चाहूंगा मैं तुझे हरदम। संगवारी हो, बस जात देख सकथव लइका वाला, कैसन बड़े जान हे जी, कैसन बड़े जान हे, पूछे ल तो कतका गंदा हे जी। ड्राइवर हा अतकन, अतका, अतका का कहना चाहत हवे, खुद नहीं जाना। अतका नकटा कुठा हे, कहत रहे होगा। त संगवारी हो, हमन जात रहेन बालसमुंद, लेकिन बालसमुंद कैंसिल कर देन, काबर कि दतके दूर के जात ले हमर गोड़ पिरा के भैया, ओतका दूर ले कौन जाही? हमर नानी याद आ जाही, ज्यादा दूर जाबो पैदल जाबो। हमन हा, ये हमर चौक जगह ला वापस फिर गेन हमन। डौकी मन याद कर डरही। डौकी मन देखो। खोजे ला हंसा कहाँ पाबे ना, घट घट मा बसे हे सत। कैसे छुट्टी हो गए? ठीक। का हो गए? 50-50 देवन यार तुमन तो एकदम। काय बर मांगे, दारू पी बर? हाँ यार, दारू पी यार, आज टेंशन हो गया आज। ये ले अपन सेटिंग के गम में हे गा। हाँ, वो भी बात है। ये तो नहीं यार, दया होगा, कृपा होगा। कृपा उपा कराओ कि दे। कृपा तो कराओ। चल गा। चल, वो जगह पैदल पहुंच जाबो सीधा। बाइक में जाते हैं, चल, कहाँ जाबो भैया, आगे तक। चल बैठ। चल। हाँ, संगवारी हो, पहुंचती में हम फिर में दे, हमला लिफ्ट मिल गया। देख भैया, गिराबे भस्मत। बेरोजगार घूमत के आगे जा, गिरबो, आगे जा। बाँच गेन भैया, फिर आज नहीं बाँचबो, खाते हैं ना कुछ नहीं। हाँ, एक धारे बिच्चे जे मोर निकार। संगवारी हो, आज हमर एक झन दोस्त के छट्ठी हे, जेमा ओकर लड़की हो हे, त हमर डहर ला गाड़ा गाड़ा वाला बधाई हे। अउ देख सकथव, बक्सा उक्सा लगा हे। आज हो सकथे नहीं, आज छट्ठी हे ना। ये लाइन मिस्त्री आवत हे ना। हमर गाँव के लाइन मिस्त्री। मारहुच का। ये हमर भाजा हे। हिल मारी सब पर। साहेब बंदगी। साहेब बंदगी। सत्यनाम मा ध्यान ला लगा ले। संगवारी हो, एकर हरे एक जन जो बेटी होए, कैसे बात को? एकरे होए संगवारी हो लड़की। लिखाए हवय, हम लड़के हैं साहब, हमें वहाँ भी झुकना पड़ता है जहाँ हमारी गलती ना हो, गलती भी ना हो। एक ही बात है। और ये लिखा है तूफान, और ये मेर का लिखा है नहीं जानन। अब वैसे देखा था जान मनो लिखा का है तो इससे। सत्यनाम मा ध्यान ला लगा ले।